जैसे कि रउरा ये वीडियो के माध्यम से देख सकीले कि खेसारी लाल यादव जूता पहिर के एगो मंदिर के गेट पर लात मार रहल बारन। जी हाँ, ई वीडियो काफी ज्यादा सोशल मीडिया पर तेजी से वायरल हो रहल बा। ई वीडियो उत्तर प्रदेश के पिपराइच स्थित भगवान माटेश्वर के मंदिर के गेट के ह। जी हाँ, ई सोशल मीडिया पर काफी ज्यादा तेजी से वीडियो वायरल हो रहल बा। जौन वीडियो खेसारी लाल यादव एगो फिल्म शूट के दौरान जूता पहिर के भगवान माटेश्वर मंदिर के गेट पर लगातार लात मार रहल नजर आ रहल बारन। वीडियो के माध्यम से तो रउरा सभे से बता रहल बानी कि वीडियो वायरल भइला के बाद खेसारी लाल यादव के मुश्किल काफी ज्यादा बढ़ गईल बावे। यहाँ तक रउरा सभे से बता रहल बानी कि पिपराइच के लोग खेसारी लाल यादव के काफी ज्यादा विरोध करत नजर आ रहल बा। और एगो मुख्य बात बता रहल बानी रउरा सभे से कि जगह जगह खेसारी लाल यादव के हिंदू देवी देवता के अपमान कइला के संदर्भ में खेसारी लाल यादव के काफी ज्यादा विरोध कइल जा रहल बा। और एगो मुख्य बात और रउरा सभे से बता रहल बानी कि पिपराइच के मूल निवासी वेद प्रकाश त्रिपाठी मुख्यमंत्री के जन शिकायत पोर्टल पर खेसारी लाल यादव के विरुद्ध में भी शिकायत दर्ज करवा चुकल बारन। और ए वजह से खेसारी लाल यादव के गिरफ्तारी बहुत जल्दी भी हो सकेला। ई मुख्य बात रउरा सभे से भोजपुरी स्पीड न्यूज के माध्यम से हम बता रहल बानी। ई न्यूज खबर रउरा सभे के कैसन लागल कमेंट बॉक्स में अपराय जरूर रखें। साथे साथे वीडियो के लाइक कर दी। और अगर अभी तक रउरा भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं कइले तो सब्सक्राइब कर दी। और साथे साथे वीडियो के ढेर सारा शेयर कर दी। धन्यवाद।